है तकरार। अरे ओए ओए ओ गलना कदे तक खबर है छोकरी ते एतरो खर्च कई छा जो ती कोने आंगरन ते हिसाब किताब कंदो। ॿ लख 3 लख ॿिया 5 लख ख़र्च कया अथऊं 5 लख। लाल बच के मूंखां न पुछ मुंहिंजो सीनो सड़ियो पियो आहे। अरे तोखे कंहिं चयो उम्र ॾिस हाँ पंहिंजो अकुल ॾिस पंहिंजो दिमाग़ ॾिस नौजवान छोकिरी सां शादी पियो करे शादी में उम्र जो हिसाब कोन हूंदो आहे। छो न हूंदो उम्र जो हिसाब? न ये न हूंदो आहे। अरे जवान ऐं पोड़े में फ़र्क़ु आहे। ॿियो तव्हां में वॾो फ़र्क़ु आहे। तोखे ख़बर आहे तव्हांजे घर खे बाहि लॻी रुगो तव्हांजो घर जो ॿियो सामान न सड़ियो तव्हां सभु सड़ी पिया हो। मूंखे ख़बर आहे हेसि ताईं सभु सड़ियल आहियो। हाँ छा बचियो जो पणिजी पियो शर्म कोन थो अचे? ॻाल्हि ॿुध सभु सड़ी आहे न हिकिड़ी कॾहिं बची उहा बि तुंहिंजे मुंहं रही। ॻाल्हि ॿुध लाल बच के मां अकेलो बचियो हुउसि न मां शादी कया न बचियो आहे ॿिनि मां पोइ बलूंगड़ा सॼो वेड़ो थी वञा। पर हिन महिल ॻाल्हि ॿुध मां किराए ते बंदूक खणंदुसि पहिरीं मूंसा खे मारींदुसि ऐं पोइ मां लीमे खे मारींदुसि। हाँ ये वारो कर तू नाली हथ कर तू नाली हथ न अची त हिक नाली हथ कर हिक नाली हथ न अची त रिपीटर हथ कर रिपीटर हथ न अची त कुहाड़ी हथ कर कुहाड़ी हथ न अची त डंडो हथ कर डंडो हथ न अची तुझे पंज मुंहं हिकिड़ो पिस्तौल हथ कर। इहो ॿुध मूसो मार मूमल मार लीमो मार ॿी न खा ठीकु आहे? केर हथ कर मां सभिनी खे मारींदुसि मूंसा खे मारींदुसि उते लाल बच के ऐं मूमल खे मारींदुसि ऐं लीमे खे मारींदुसि मां सॼे शहर खे पोइ त मां फांसी चढ़ियुसि चंदन रन बई रिली बई न गुलण वॾी शैतान खे करे अरे इहो कमु त मूं चयो आहे तूं छो थो करी? सिजावल खान उन तरफ सब गड थी चुका है ऐं मूंखे इहा पक्की ख़बर मिली आहे त न सिर्फ़ नवाब खान उन जे अॻियां हूंदो पर उन सां गॾोगॾु मूसा बि उन्हनि सां गॾु हूंदो ऐं असांजे ख़िलाफ़ शेर अली खे बि गॾु थियण जी दावत मिली आहे। मीर मूंखे इहो ॿुधी को बि ताजुब न थियो छो त मां नवाब खान खे सुञाणा थो शैतानगिरी खां कॾहिं बि कोन मुड़ंदो। बाक़ी हा मूसा ते मिड़ई कुझु हैरानी थी अलाए त कहिड़ा नवाब खान मूसा खे तावीज़ प्यारे हुनखे पंहिंजी मुठ में खणी क़ैद कयो आहे। न सिर्फ़ मूसा नवाब खान जे मुठ में क़ैद थी वियो आहे पर मूसा दरिया खान खे छुकाइण जे लाइ नवाब खान जे माण्हुनि जो सहारो वठी दरिया खान खे माराइण जी कोशिश भी करे चुको आहे। मूसा जी सोच एतिरी किरी पवंदी आख़िर मूसा खे थियो छा आहे? नवाब खान मूसा खे घोट बणाए छॾियो आहे। अञा बि नवाब खान मूसा जे कुले ते कोन पुटंदो। मूसा केसी ताईं नवाब खान जे कुलनि ते खेॾंदो? ॾिसजांइ मीरा इहो ई नवाब खान जेकॾहिं मूसा खे घुमाए फेराए अची पट ते न हणे त पोइ मंझाए। मां नवाब खान खां धोखा खाई खाई उनखे समझी वियो आहियां। हाणे वरी मूसा जो वारो आहे। तमामु जल्द मीरा तमामु जल्द इहो नवाब खान मूसा जा पेर कढंदो ऐं मूसा पोइ सम्झंदो। हाणे मानी खाधई हाँ रहो कई सुल बंग थियासी ढिड भरी हाँ हाणे मुंहिंजो हिकिड़ो कमु कर। वाह री वाह हाणे मुंहिंजा कम सभु छुटा ऐं मानी खाराई ॾेई त वरी मुंहिंजो कमु कर। तुंहिंजे फ़ाइदे जो कमु आहे ओ मुआ कारा कारे पाणीअ ते कोन थी मोकिलियां जो सुर तो वञई न बाक़ी काॾे थी मोकिली बगैर मानी जा खाराए ॾेई हाणे को कमु मथां बस तुंहिंजी लिस्ट तयार आहे कमनि जी। हल ॿुधा ॿुधा कमु कहिड़ो अथई ॿुधा। लीमे खे ऐं पंहिंजे भाउ मखण खे वञी ॻोल्हे अच। चई सच थी पर हाणे ॿुध मां सॼो ॻोठ थो ॻोल्हियां न असुल आख़िरी मुक़ाम ते वञा त नेठि फिरी घिरी उते ईंदा पर हाणे मानी जी पार त अथई। असांखे खाइण लाइ आहे कुझु कोन हेॾे लाइ मानी मां पचाए रखां 10 मानी तो वेले ते खाए पोइ छा थी पोइ 10 मानियूं पचाई में त हेतिरी नंढड़ी थी न तगड़ी। मां कीअं अड़जी वियमि हिन मोने भागेबो न त मां कमु कोन कंदो आहियां मानीअ ते मां घणो कमु कंदो आहियां मानीअ ते पैसा मिलन न मिलन मानी मिले।
ॾिसी जादी बुख ते ताकी मां ॻोल्हींदो रांझा। कीअं मां निभागे में फासी वियमि अलाए काॾो मुंहिंजी ॻीचीअ में लॻो मानी बि मां पिटाए खारायांसि अची वेही थो रहे। चाचा तव्हां पंधु बि कयो पर सिंधूअ खे कोन वठी आया गुरु दरिया खां न सिंधू बि कुझु ॾींहंनि में अची वेंदी। ॿियो ॿुधाए आरफ कईर तबियत कीअं आहे? यासीं न मालिक साईं जा अहसान आहिनि अञा त जीऊं पिया जहान में। भला तूं ॿुधा तूं हिते कीअं आयो? संगत सां दुआ सलाम करण लाइ हिते आयो आहियां। हिते पहुचण सां ई ख़बर पई संगत कणो कणो थी धार थी वई आहे। यासीं न इहे वावरनि जा हाल अथई कॾहिं त भाकुरनि में आहिनि कॾहिं त वरी यारनि जा हिक ॿिए जे मथां हथियार थी था। चाचा हींअर अहिड़ो माहौल जुड़ी चुको आहे जो सभु हिक ॿिए जे मथां औज़ार सिधा कंदा। जेके बचा सो हे आज़ाद। ख़ुदा कंदो त इहो मसइलो ठरी वेंदो ॻाल्हियुनि जे ज़रिए इहो मसइलो हल थी वेंदो। न उस्ताद हाणे त सुवाल ई पैदा नथो थिए जो ॻाल्हियुनि सां मसइलो हल थिए। हिकु तरफ़ सिजावल खान जो ज़िद ऐं ॿिए तरफ़ नवाब खान जूं चालूं। टे तरफ़ खां मूसा जो तकबर ऐं गुरूर। चौथे तरफ़ वरी बहाल खान जी बेवकूफ़ी। अहिड़ी त बारूद जी बाहि मचंदी जो संगत मां 4 माण्हू मस बचंदा। मूसा हाणे तोखे इजाज़त आहे तूं भली वञ। हाणे वञी नवाब खान खे तयार कर। सुबुह जो तूं ऐं नवाब खान हमराहन समेत निकिरी अचो। पोइ तव्हां सभु तयार थी निकिरंदासीं। ठीकु आहे चाचा बावर मां वञी नवाब खान खे तयार कयां ऐं सुबुह जो हमराहन सां गॾु असां उतां निकिरंदासीं। तूं ई वक़्तु ॻोठ वारनि खे बि तयारु करे छॾ जीअं सभु गॾिजी असां उते पहुचूं त हिन इहा सिजावल जो वायूं बताल थी वञनि। ईअं ई थींदो मूसा। असां बि तयारु आहियूं ऐं ॿियनि खे बि तयारु कंदुसि। पोइ हली इन सजावल जो वज़न कयूं था। मूसा सुबुह जो कंहिं बि ॻाल्हि तां हटणो न आहे ऐं सिजावल सां टके जी बि रिआयत न आहे करणी। जा हो मीर ऐं राणी खे असांजे हवाले कंदो जा हो जहिड़ो वारी। चाचा सभु को पंहिंजे हिसाब सां ज़रूरु ॻाल्हाईंदो पर आख़िरी फ़ैसिलो तव्हांजो हलंदो। मुंहिंजो फ़ैसिलो इहो ई आहे मूंखे मीर जो सिर घुरिजे ऐं राणी मूंखे वापसि खपे। त पोइ भलाई थींदी चाचा। हाणे मूंखे इजाज़त ॾियो ऐं तव्हां पंहिंजी तयारी करे छॾियो। मीर मां तो तरफ़ इन लाइ न्यापो कयमि त ॿाहिरि छा पियो हले मूंखे का ख़बर ई न आहे। राणी तूं परेशान न थी अल्लाह ख़ैर कंदो जेको थींदो बहितर थींदो। मीर मां कीअं न थियां परेशान। मूंखे ख़बर पई आहे त बाबा ऐं तव्हांजा हथियार हिक ॿिए जे मथां सिधा लॻा पिया आहिनि। राणी अञा ताईं त अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे थी। हा बसि चाचा पावल हिकु चकर आयो सिजावल सां ज़िद करे वापसि हलियो वियो वरी नाहे आयो। तूं छा थो सम्झी मीर त बाबा ज़िद त लहण लाइ तयार थी वेंदो? राणी चाचा पावल खे ज़िद तां लहणो ई पवंदो। उनखे ज़िद तां असां लाहींदासीं। मूंखे नथो लॻे मुंहिंजी वापसी ताईं बाबा ज़िद तां लहंदो। राणी हिन महिल कॾहिं बि अकेलो तोखे उन तरफ़ वापसि न मोकिलियो। जेकॾहिं वापसि थियासीं न त ॿई गॾु थींदासीं न त ॿई गॾिजी बाक़ी ज़िंदगी हिते ई गुज़ारींदासीं। मां त घर तोसां गॾु ज़िंदगी गुज़ारण लाइ निकिती हुयसि पर मां वधीक खून रेज़ी नथी चाहियां। मां नथी चाहियां त मुंहिंजे हिन क़दम ते नाहक रत वहे। राणी ईअं त मां बि नथो चाहियां त नाहक रत वहे। जेकॾहिं हू अचनि बि था त पोइ ईअं थोरी आहे जो हू अचण साण असां ते गोलियूं वसाईंदा। पहिरीं वेहंदा ॻाल्हियूं थींदियूं उन खां पोइ ई फ़ैसिलो थींदो। ख़ुदा कंदो मीर त मसइलो ॻाल्हियुनि जे ज़रिए हल थी वेंदो। राणी ईअं ई थींदो परेशान न थी मालिक सणाई कंदो। शेर अलीअ जे वञण खां पहिरियां तव्हांखे हक़ीक़त ॿुधाइण आयो आहियां। इहा ई हक़ीक़त मूसा जे मन में गैर हू मूसा सचो कोन्हे को। हा बाबा साईं जेके न मूसा चाचा पावल सां ॻाल्हियूं कयूं मुंहिंजा त लिंग ई कांदिरजी विया। दिलि चयो त हुते जो हुते शूच कयांसि। ज़हर जो वटो बि ख़ामोश थी वियुसि। मूसा जे दिलि में जेका बि खोट आहे न उनखे खोले ज़ाहिर कंदासीं पर
ही वक्त ना है। वक्त जेसी ताईं असां सजावल जो बिलो नथा कयूं न तेस ताईं असांखे मूसा जी तरफ़ खां ख़ामोश रहणो पवंदो। बाबा साईं हाणे मूंखे शक थी पियो आहे त काथे मूसा सजावाला जी मीर सां मिलियल त नाहे त असांजे सॼे मंसूबे ते पाणी न फैलिजी वञे। जेकर मूसा असांजे ख़िलाफ़ बि आहे त हू खुली असांजे साम्हूं न ईंदो, छो जो मूसा सम्झे थो त मुंहिंजी मुखालफ़त हुन जे लाइ सिधो सो मौत आहे। वरी बि मूसा खे पाण वटि घुराए कहिड़े बि तरीक़े सां हुन खां मौत वठण जी कोशिश ज़रूर कजो बाबा साईं। मां मूसा खे संभाले बहावल खे शेर अली तरफ़ रवानो कर। चाचा शेर अली जे तरफ़ निकिरी वियो आहे ऐं मां बि शेर अली जे तरफ़ वञा थो। तव्हां सुबुह जो धण माण्हू जो वठी उते पहुचजो। तव्हां तयारी करे छॾियो, मां सुबुह जो पहुची वेंदुसि। दरिया ख़ान जेके असां ख़बरूं ॿुधूं था न मीर मथां मुश्किल वक़्तु अचण वारो आहे। सोडल मां मीर सां मिली आयो आहियां। अगरि जे मीर जे मथां को अहिड़ो मुश्किल वक़्तु आयो त मीर खे अकेलो कोन छॾींदासीं। चारई तरफ़ ख़बरूं हलनि थियूं त सभई गॾिजी करे सिजावल ख़ान जे ओताक जो रस्तो बंदि कंदा। एतिरा ठाहूक न आहिनि जो सिजावल जी ओताक ते वञी उनखे धमकाइनि। सिजावल बि पंहिंजी जाइ ते ताक़त रखे थो दरिया ख़ान, पर अॻियां बि मूसा, बहावल, शेर अली ऐं नवाब ख़ान अथसि। मञा थो त सभु हरीफ़ गॾु थिया आहिनि, पर सिजावल ऐं मीर खे असां अकेलो कोन छॾींदासीं। जेका बि पंहिंजी संगत आहे उनखे गॾु कयो। सोडल असां बि तयारु आहियूं, ॾुखे वक़्त में हर वक़्तु संगत जो साथ ॾींदासीं। उस्ताद यासीन हिन महिल बि गुसी यासीन, पोइ दोस्त छॾाइण जो को बि हक़ कोन्हे। सोडल कोन गुसंदासीं, कोन गुसंदासीं। सोडल बक़ाया संगत खे तूं ॿुधाए छॾ। असां बि सुबुह जो निकिरी सिजावल जी ओताक ते पहुचंदासीं। मूंखे सम्झ में नथो अचे त तूं बहावल खे हिते अचण लाइ राज़ी कीअं कयो? नवाब खान इहा आसान ॻाल्हि। मूं बहावल जे अॻियां थोरी तव्हांजी मुखालफ़त कई ऐं मौक़े जी ताड़ में आहियां। जीअं ई मौक़ो मिलियो न नवाब खान खे पूरो करे छॾींदुसि। पोइ छा थियो? अची वियो यार पेर ते। सही ॿुधाए मूंसां, तो बहावल खे बेवकूफ़ बनाइण जे लाइ सच में इहो ड्रामो कयो या अञा बि मूं तरफ़ां तूं मुतमइन न आहीं? नवाब खान हिकु ॻाल्हि मुंहिंजी गौर सां ॿुधी छॾियो। मूंसां दोस्ती बि सिधी कंदो आहे ऐं दुश्मनी बि सिधी कंदो आहे। इन ॻाल्हि जी तव्हांखे परख ज़रूर हूंदी। इहो शक तव्हांखे सूंघे कोन थो। तो मथां को शक कोन्हे को, बसि मूं ईअं ई चयो त बहावल जेको राज़ी थियणो ई कोन हो उन मथां तो आख़िर जादू कहिड़ो कयो? नवाब खान बहावल सिधो ऐं सादो माण्हू आहे। उनखे बेवकूफ़ बणाइण को वॾो मसइलो कोन्हे। जीअं उनखे इहो वक़्तु बेवकूफ़ बणाईंदो पियो अचे। छा वक़्तु? वो कीअं? हाणे पकाई छॾियो नवाब खान। मूंखे ख़बर आहे त इहो वक़्तु कंहिंजो माण्हू आहे ऐं इहो बहावल खे कीअं थो बेवकूफ़ बणाए। हाणे तव्हां हुनजे मथां खणी केतिरो बि पर्दो छो न रखो, पर हिन वक़्त जे असुलियत जी ख़बर मूसा खे घणो ॾींहुं पहिरियां पइजी चुकी। जॾहिं न मीर जी भेण अगवा थी हुई उन ॾींहं खां हिन वक़्त जी मूंखे ख़बर पइजी वई त इहो कंहिंजो माण्हू आहे ऐं कंहिंजे इशारे ते थो पुछ लो ॾे। निकुर मुआ निकुर छो आयो हर भगो बिठो मुझे घर अरू भरू कोन आयो, कम सां आयो आं। और तुंहिंजी भेण आहे न मूं मला उन न्यापो ॾिनो त अधी खे चयो त मूं वटां थी वञे, ॾाढी उदास वेठी आहे वीचारी। मां तोसां कोन हलंदसि, मां पाणे भेण सां मिलण ईंदसि। सुबुह त अञा मिली आई आहियां, ठीकु ठाक त हुई। न तोखे मां हल न, मां मूंसां गॾु हल न। पहिरियां शहर हलंदासीं, उते चेडूलनि ते वेहंदासीं ऐं उते आइस्क्रीम खाईंदासीं, पोइ वरी मुंहिंजे घर हलंदासीं। हलिया। न मां कोन हलंदसि, जेसिताईं लीमो न ईंदो न इजाज़त वठी पोइ हलंदसि।
लीमो मरी वियो, लीमे जे मथां ट्रक चढ़ी वई, लीमे जे मथां गॾा काॾो चढ़ी वियो, लीमे जा ज़रा ज़रा थी विया, लीमे जो सॼो रस निकिरी वियो। तूं छा चवां? हली हली डिॼ न मां वेठो आहे न, तोखे लीमे कुझु बि चयो न त वञी माने लीमे जूं टंगूं भरी छॾींदुसि। हलिया न मां कोन हलंदसि, तूं वञ मां पाणी पहुचां थी भेण सां मिलण लाइ। वॾो आयो आहे मूंखे भेण सां मिलण लाइ। भेण घुरायो अथई, भेण भेण खे जवाब थी ॾी। मां ईंदीमांसि न पाणी मिलण, मां तोसां गॾु न हलंदसि। वञ, हे हर मखण जो भाउ भॻो बीठो आहे, ॾिसई न तोखे त ॾे न वञी भंभोर खे भाउ हिन भाॻो। मखण जो भाउ इहो वरी हेॾे छो थो अचे? मखण खे ॻोल्हण लाइ थो अचे। लीमे भाई हुनखे गुम कयो आहे, फासी वई आहे नंढे भाॻे मां 10 मानी थो खाई वञे। हिन मखण जे भाउ जो बिलो करणो पवंदो, लॻे थो इहो बहानो करे इहो तुंहिंजे मथां बुरण थो अचे। तरस, मां हिन जो बुरण बंदि थो कयां, पर शाम अचिजां हा न? हा हा मां ईंदमि यादगिरीअ सां। हा तूं हाणे वञ, चल। वञा थो ठीकु। वॾो ज़ालिम शख़्स आई मूसा, मने हर ॻाल्हि जी ख़बर रखी थो। ख़बर रखणी पवे थी नवाब खां त कहिड़ो सॼण आहे ऐं कहिड़ो वरी दुश्मन। पर मीर तो जियां चालाक न आहे, मञा थो त मीर बहादुर आहे, पर मीर वटि तो जहिड़ा फन कोन्हनि के। मुंहिंजा फन तो अञा ॾिठा किथे आहिनि नवाब खां? हिकिड़ो कुर्ब कजां, पंहिंजा इहे फन मूं मथां इस्तेमालु न कजांइ। हाणे जॾहिं त असां हिकु थी चुका त असांजा मक़सद बि हिकु जा हुजनि। तूं खुटको न कर नवाब खां, तव्हां ई असांजा मक़सद हिकु हूंदा। मूंखां वधीक सजावल जे वेझो तूं रहियो। मूंखे इहो ॿुधाए त सुभाणे असां सजावल खे झुकाइण में कामयाब थींदासीं? नवाब खान, सजावल ख़ान खे झुकाइण नामुमकिन। मूंखे ख़बर हुई त सजावल कोन झुकंदो, हिन करे मूं हिकु ॿियो प्लान बि ठाहे छॾियो आहे। इहो वरी कहिड़ो प्लान ठाहियो? नवाब खान, अॻियां जेकॾहिं को ॿार हुजे त पोइ उन खां असां इहा चाल खटे बि सघूं था ऐं खेॾी बि सघूं था, पर अॻियां सिजावल। हाणे जॾहिं असां उनजी औताक ते वलर करे हलंदासीं त छा था सम्झो सिजावल खान कहिड़ी तयारी कई हूंदी? तव्हां थोरो सिजावल खान थी सोचे। सिजावल खान जी सोचा? अगरि तव्हां टई कन खोले ॿुधी छॾियो, नवाब खान जीअं हिते ईंदो त नवाब खान हिते अची गोड़ मचाईंदो। नवाब खान जा माण्हू उन गोड़ जे फ़ाइदे में मूंखे मारण जी कोशिश कंदा, पर तव्हांखे मुंहिंजे बचाव में को बि कदम नाहे खणणो। पंहिंजे हथियारनि जा मुंहुं सिधो नवाब खान ॾे कजो। जीअं ई नवाब खान जे तरफ़ां मुंहिंजे मथां गोली हले त तव्हांजे हथियारनि जा मुंहुं नवाब खान जे मथां खुलियल हुजनि। सच पुछो त मां मौत खां नथो डिॼां, पर मां अकेलो मरण नथो चाहियां। मां चाहियां थो त मां जेकॾहिं क़बर में वञा त नवाब खान खे बि पाण सां गॾु क़बर में खणी वञा। वॾो कमीनो शख़्स आहे, मरंदो त बि मूंखे पाण सां गॾु वठी हलंदो। उन करे चवां थो त सिजावल खान खे मारण जो प्रोग्राम हिते ई कैंसिल करे छॾियो। हा, बाक़ी उते अहिड़ो माहौल पैदा कयो जीअं बहावल ऐं सिजावल हिक में जे आमो साम्हूं थी बीहनि। मां सिजावल खान जी फितरत खे सम्झां थो। मूंखे उते छा करणो आहे हिन ते सोचींदुसि। नवाब खान, तव्हां इन बारे में सोचियो ऐं मूंखे इजाज़त ॾियो कुछ अधूरा कम पूरा करण। छा थो सम्झी चाचा? असां सां सभु ॻोठ वारा हलण लाइ तयार आहिनि। छा शेर अली बि हलंदो असां सां?
वारे पुट बक्तवा शेर अली कॾहिं कंहिंजे आयो आहे न इहो मरणो खाए न परणो खाए ॻोठ में केतिरा कज़िया थिया आहिनि कंहिंजे आयो आहे अॼु ताईं इन हवाली खे चवणो ई न आहे खबरू बाज़ सॼी संगत तयारु आहे चाचा ऐं असां सां गॾु नवाब खान बि हलंदो पोइ छा था सम्झो त सजावल जो छा असरु थींदो वक़्त जेके बि असां सां गॾु हलनि था सभु ॻाल्हियुनि लाइ था हलनि वक़्त जेॾी महिल हथियार हलिया ऐं बारूद जी बाह भरी न जेके बि असां सां गॾु आहिनि न सभु हिकिड़ो हिकिड़ो थी भॼी वेंदा हुन झेड़े में सिर्फ़ु तूं हूंदे मां हूंदी चाचा साईं सजावल जे तरफ़ खां कंहिंजो बि अंदर न आहे ठरियल सभिनी खे सजावल खां पंहिंजा पलांद करणा आहिनि जहिड़ो सजावल खान चाचा असांजो दुश्मन आहे न ओड़ो मूसा ऐं शेर अलीअ जो बि दुश्मन आहे सभु को सजावल सां पंहिंजा पलांद सिधा करण लाइ हले थो असांजो उन्हनि खे बहानो हथ अची वियो आहे चाचा जे सभु हलनि था सजावल खान सां पलांद करण न पोइ इहो भोलड़ो बुझ बुझ थी वेंदो चाचा साईं सजावल ॾुखियो मल आहे उनखे झुकाइण ॾाढो ॾुखियो कमु आहे असांखे उनजे साम्हूं वॾियूं मुरलियूं वॼाइणियूं पवंदियूं वक़्त खणी कील कान कबी हा त हा न त न सिधी रांदि सोटे थी जेको ॾाढो सो कापो मालिक साईं भलाई कंदो जहिड़ो टरी वेंदो मसलो ॻाल्हियुनि ज़रिए हल थी वेंदो चाचा मूंखे त इहा उमेद बि न हुई सो तूं ॾींहं जो ईंदे तूं उमेद न लाहे मूं मला बस कुछ ॾींहुं ज़रूरी कमु आहे पोइ त सॼो ॾींहुं तोसां ई गॾु हुउसि मां ख़बर ॿुधी आहे त तव्हां सभु जा सभु मीर जे ख़िलाफ़ चढ़ाई पिया कयो मूं मला हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ जेके ॿाहिरियां मसइला आहिनि उन्हनि खे ॿाहिरि ई रहण जेकॾहिं उन्हनि मसइलनि खे मां घर में खणी आयुसि त मूं सां गॾु तुंहिंजो सुकून बि ख़तमु थी वेंदो तंहिंजे करे मां तोखे इहो ॿुधाए छॾियां त ॿाहिरियां मसइला ठीकु आहे मुंहिंजा साईं वरी मां ॿाहिरि जी ॻाल्हियूं न कंदसि घर जो माहौल कीअं आहे ऐं घर में सभु कीअं था हलनि तोसां हिते तुंहिंजी पुफी ऐं मखण मूंखे ॾाढो बेज़ार कंदा आहिनि चरी 2-3 ॾींहं तूं उन्हनि खे बर्दाश्त कर उन खां पोइ मां इहे त सिधा करे ॾींदुसि हुननि जो ट्रीको ख़तमु थी वञे न त पोइ मुंहिंजो वक़्तु इन घर में सुठो गुज़रे उन्हनि जो पिटको मां तोखे ख़तमु करे ॾींदुसि जेकॾहिं मुंहिंजी ॻाल्हि सम्झूं त ठीकु आहे जेकॾहिं न सम्झूं न त तड़े हिन घर मां ॿाहिरि कढंदोमांइ पोइ तूं हिन घर में सुकून सां रहंदी आहे बसि मां बि इहो ई थो चाहियां त मुंहिंजी मूमल ख़ुशि रहे ही जेको माहौल ॾिसां थी मूंखे त ख़ौफ़ थियण लॻो आहे जेकॾहिं मूंखे पहिरियां ख़बर हुजे त मुंहिंजे हिन कदम खणण सां मर्दनि जे विच में एॾो ज़िद थी वेंदो त मां इहो कदम हरगिज़ कोन खणां मीर सां गॾु निकिरी अचण खां पोइ बाबा कुझु टाइम नाराज़ रहंदो ऐं पोइ असां सां हू ठही वेंदो राणी तूं मर्दनि जे ज़िद खां वाक़ुफ़ न आहीं हू मरंदा मरी वेंदा पर ज़िद त न लहंदा मां कंहिंजो बि खून नथी करणु चाहियां जेकॾहिं केर बि मरी पियो त सॼो इल्ज़ाम मुंहिंजे मथां अची वेंदो सभु को ईअं चवंदो त इहा छोरी घरों न निकिरे हा त माण्हू ई न मरनि हा ख़ुदा कंदो त केरु न मरंदो ऐं न वरी कंहिंजो रत वहंदो सजावल पूरी कोशिश कंदो त ॻाल्हियुनि ज़रिए मसइलो हल थी वञे चाचा सजावल त इहो ई चाहे थो पर बाबा खे केरु ॻाल्हियुनि खां मञाईंदो तूं उन्हनि जी न्याणी आहीं को बि पीउ पंहिंजी धीउ खे मारणु न चाहींदो पर माहौल ई अहिड़ो पैदा थी वियो आहे इन माहौल खे सजाल सही करे छॾींदो ख़ुदा कंदो त ईअं ई थींदो मुंहिंजूं दुआऊं बि तो लाइ आहिनि मालिक साईं भलाई कंदो तूं परेशान न थी सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।